फ्रेंड्स आज क्षुद्र भिडियो माता कामाख्यांकर एक शक्तिशाली गुप्त संभोग वशीकरण मंत्र को शेयर करुच्ची जहाँ कि आपण माने श्रवण समय कौन नारी हूँ बा पुरुष जहाँ को मन मध्य रखिकी केवल यहाँ श्रवण करे तत्काल से ही नारी बा पुरुषंकर मन मस्तिष्क इंद्रिय मध्य आपंकर छवि ही खेलिया लगे से आपको कॉल बैक मेसेजिंग करेंगे जदि आप संपर्क खराब होती तेज से ही मुहूर्त ही संपर्क समस्त पुनरुद्धार हो पार नूतन स्नेहप्रेम संपर्क जोड़ी हो तेबे एक आपण माने शेषोक्त पर्यंत जेतिकी पंक्ति एथिरे सन्निवेशित अछि सेतिको कि श्रवण कले यार संपूर्ण फल प्राप्त करेंगे जदि भिडियोटी को अधारू छाड़ी दौरान तेज यार जो ऊर्जा से व्यक्ति नारी पुरुषंकर मन मस्तिष्क इंद्रिय पाखे पहुंचब ना आंदोलित करना तबे संपूर्ण फल प्राप्ति निमंते आप भिडियोटी को धैर्य सह ध्यान सह एकाग्रता सह शेष पर्यंत गोटे थर शुणिकी छाड़ी दिंतु देखिए चमत्कार ही चमत्कार संगठित हम से नारी प्रति आपण प्रति निमिषक आकृष्ट होकर आपण लव अटाचमेंट हेबे एवं समयानुक्रमे निश्चित संभोग संपर्क स्थापन हम तेज आपंकर सुविधा सकाशे यहाँ मोर निजस्व कंठे रेकर्डिंग करके सेवार प्रस्तुत होची जदि मोर उपस्थापन शैली आपको प्रीत कला तेज निश्चित भाव में गोटे लाइक करेंगे सांगसाथी महल यथेष्ट मात्रा शेयर करेंगे और चैनल को प्रथम बार आसते यही कंटेंट आपको रुचि रोते चैनल कड़े लाल कलर सब्सक्राइब बटन क्लिक कर बेल आइकन क्लिक कर ऑल नोटिफिकेशन पर क्लिक कर चैनल को सब्सक्राइब कर जो कि आम जो आप सेवार यही तंत्र मंत्र वीडियो अपलोड करूँ सर्वप्रथम नोटिफिकेशन आप पाखे पहुंचो और से सबको आप सर्वाधिक देखिए ज्ञान आहरण करेंगे फ्रेंड्स डेरी न करी मो निजस्व कंठे माता कामाख्यांकर यही शक्तिशाली संभोग वशीकरण मंत्रटी को एवं श्रवण करनियंतु एवं श्रवण समय गभीर भाव में एकाग्रता और ध्यान सह निज मन मध्य बसईक श्रवण करनियंतु। ओम क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। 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 ओम क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः।
कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं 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 कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ
क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं
क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः। ॐ क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं नमः।